नमस्कार, रउआ लोग के स्वागत बा भोजपुरिया डॉक्टर के यूट्यूब एजुकेशनल चैनल में। आज हमनी के सीखल जाई बुखार का होला। बुखार कौ प्रकार के होला। बुखार 3 प्रकार के होला, माइनर, दूसरा मॉडरेट, तीसरा जौन बा सीवियर। पहला बुखार के पहचान ई है कि हल्का बदन में दर्द होई, सिहरावन लगी, शरीर थोड़ा भारी लगी और टेम्परेचर 97 पॉइंट से 100 के बीच में रहे। तो एकर दवाई हमनी के स्वयं से लिहल जा सकेला, जैसे आइबुजेसिक, पैरासीटामोल चाहे फ्लेक्सान। और दूसरा दवाई होला कालपाल। कालपाल 500 mg में दिन में 3 बार या 2 बार लिहल जा सकेला। 3 दिन लगातार लेने से बुखार जौन बा हमनी के छोड़ दे। दूसरा वाले बुखार में शरीर थोड़ा ज़्यादा हीट होई और सर में भी दर्द महसूस होई, बदन में भी दर्द महसूस होई। एमे हमनी के दवाई थोड़ा बढ़ा के लेवे के पड़ी। दूसरका वाला जौन बा थोड़ा ज़्यादा होला, ओके होइले से हमनी के एंटीबायोटिक के भी साथ में ज़रूरत पड़ेला। एम्पॉक्सिन 250 mg में आवेला और ओकरे बाद सिप्रोबिट भी लिहल जा सकेला। जेनफ्लॉक्स 200 में ओफ्लॉक्सासिन इहो बुखार में लिहल जा सकेला। एंटीबायोटिक में हमके एक ही लेवे का, चाहे एम्पॉक्सिन 250 ले ली, चाहे जेनफ्लॉक्स 200 ले ली, चाहे सिप्रोबिट 250 mg ले ली। और साथ में कालपाल 500 के दिन में 3 बार, सुबह 8-8 घंटा में, सुबह दोपहर फिर शाम के। साथ में एगो मल्टीविटामिन ले ली कोनो, जौन दोपहरिया में सिर्फ 1 बार लें। एकरे बाद ऐसे तेज वाला बुखार यदि होता तो हमनी के दवाई ना लेवे के बा, सीधे डॉक्टर से संपर्क करे के बा। जैसे डॉक्टर सलाह दी वैसे हमनी के करे। खान पान पर विशेष ध्यान दे के बा। गर्म पानी पीना है, ठंडा चीज ना खाए के है, भात नहीं के खाए के। और सबसे जरूरी कि ठंडा भात बिल्कुल नहीं खाए के बा। और फल में सेब ले लिहल जाओ, अनार ले लिहल जाओ, केरा ना लिहल जाओ। परिवार के सुरक्षा करत रही। नमस्कार चलत हैं। जौन बात समझ में ना आयल वो कमेंट बॉक्स में लिख दी और अगले वीडियो में हम आपके जौन बा ऊपर पढ़ के दूसरा वीडियो बना के आपके समझा दे, बता दे। नमस्कार, हमारे चैनल के देखत